सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मुख्यमंत्री सम्राट चौधरी कैलन बिहार हेली टूरिज्म और एयर टूरिज्म सेवा के शुरुआत। राज्य भर में जमीन और संपत्ति के रजिस्ट्री अगस्त महीना से पेपरलेस हो जाए। आज खुलत भगवान जगन्नाथ के पट, रथ यात्रा 16 तारीख के है। बद्रीनाथ चढ़ावा चोर के सरगना प्रमोद नौटियान के पुलिस कैला गिरफ्तार। उन्हें अयोध्या चोरी मामला में सुप्रीम कोर्ट एसआईटी से पूछलक है कि जांच अधिकारी कौन है। विदेशी धरती से बिहार के विपक्षी नेता तेजस्वी यादव एगो वक्तव्य दिलन कि बिहार के कानून व्यवस्था बदहाल है, सगर हत्या, बलात्कार, लूट और चोरी के घटना हो रहा है। भूख हड़ताल के 16 दिन बाद 8.2 किलो वजन वांगचुक के कम गेलक। देश भर के 80 से बेसी टोल प्लाजा जल्दी हटावल जाए। वैशाली में आर्मी के जवान और उनकर बाबूजी के हत्या करे वाला हत्यारा के पुलिस इनकाउंटर में मारल दोनों गोड़ में गोली। अमेरिका ईरान के लड़ाई अब होमरुज के नियंत्रण पर आके टिक गेलक है। तेहरान खाड़ी देश के कैकन देश में अमेरिकी ठिकाना पर कैलक है हमला। लॉरेंस गोल्डी सिंडिकेट पर अमेरिकी शिकंजा कसल गए। प्रत्यारोपण के है तैयारी। कनाडा के सबसे बड़गर रोडिया महोत्सव में घोड़ा और सांड के बीच होल रेस के मुकाबला। बैंकॉक के एगो पब में भीषण आग लगे से 27 आदमी के मौत तब 63 आदमी के घायल होवे के है सूचना। यूरिया खाद लेल शेरघाटी बिस्कोमान में उमड़ल किसान के भारी भीड़। एगो महिला के टूट गेल हाथ, तब कितने लोग भीड़ में दबा गेलन। मेडिकल कॉलेज में बंद आरोपी के रिहाई लेल बिशुनगंज बाजार में आगजनी और रोड जाम कैल गेल। बीपीएससी परीक्षा में ड्यूटी में योगदान न करे वाला 21 शिक्षक से कैल गेल है जवाब तलब। गया जिला के 7 प्रखंड में कल से स्नातक माने डिग्री के पढ़ाई हो जाए शुरू। हनुमान के हमला में गुरुआ श्रीराम बिघा के 2 आदमी हो गलन घायल। शिशु रोग विशेषज्ञ डॉक्टर विजय जैन के निधन के हिया झूठ अफवाह। आओ अब कुछ खेल के समाचार। लॉर्ड्स में भारतीय महिला क्रिकेट टीम इंग्लैंड के 270 रन से हरा के रच दिलक इतिहास। काहे से कि लॉर्ड्स में महिला लोग के पहिल बेर टेस्ट आयोजित कैल गेल हल। फीफा वर्ल्ड कप 2026 के पहिल का सेमीफाइनल फ्रांस और स्पेन के बीच आज खेलल जाए। इंग्लैंड के साथे भारत के पहिल का वनडे मैच आज। याद रहे कि इंग्लैंड के साथे भारत टी20 मैच बुरी तरह से हार गेल हल। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।